मठ कोयला के ह आ संगीत ऐसा चीज बा कि ज्यादा चिड़ैलो के काम ना हो खाओ लैला के बाप आ कोई तरह के गलती होकर के माफ करो कलाकार नहीं कि हमनी के से हमनी के कथा से भजन भाव से लगाओ महाराज किशोर भैया इतना सखी लोग हाल है कि जात रही कन्हैया अरे बबुआ के कारणे सुना ये के मोटकी फूल देते रहा जाए ना देते रहा का विचार पानी ले